अस्सलामुअलैकुम। लास्ट डायरी में सभिनी दोस्तनि खे भलीकार कयूं था। अॼु जो पंहिंजो टॉपिक आहे पार्ट 3 प्रोडक्शन एंड इफेक्ट ऑफ एविडेंस चैप्टर 9 ऑफ बर्डन ऑफ प्रूफ। हाणे जेकॾहिं बर्डन ऑफ प्रूफ कंहिं केस में जेको ॾिनो त उहो कंहिं ते ईंदो, प्लेंटिफ ते ईंदो या जेको इल्ज़ाम लॻाए थो उन ते ईंदो, या वरी डिफेंडेंट ते ईंदो, या कंहिं क्रिमिनल एक्यूज़ ते ईंदो, या कंप्लेनेंट ते ईंदो। इन में असां अॼु पढ़ंदासीं आर्टिकल 117 खां 129 ताईं। Article 117 Burden of proof. Whoever desires any court to give judgment as to any legal right or liability dependent on the existence of facts which he asserts must prove that those facts exist. को बि जेकॾहिं माण्हू जेकॾहिं को कोर्ट खां उहा ख़्वाहिश रखे थो त उहा कोर्ट उन जे फेवर में का जेको जजमेंट ॾे, लीगल राइट या अहिड़ी का लाइबिलिटी जेका उन्हनि फैक्टनि ते ॾे जेका उहो जेको उहा तवक़ा रखे थो कोर्ट खां, जेको उहो असर्ट करे थो त उहे फैक्ट उनखे साबित करणा पवंदा। सवाल आर्टिकल 2 में आहे, व्हेन अ पर्सन इज़ बाउंड टू प्रूव द एग्ज़िस्टेंस ऑफ एनी फैक्ट इट इज़ सेड दैट द बर्डन ऑफ प्रूफ लाइज़ ऑन दैट पर्सन। जॾहिं उहो शख़्स जॾहिं बाउंड हूंदो उहो जेको फैक्ट साबित करण लाइ, त उनखे चयो वेंदो त बर्डन ऑफ प्रूफ लाइज़ ऑन दैट पर्सन। इलस्ट्रेशन में सम्झूं था, ए डिज़ायर अ कोर्ट टू गिव द जजमेंट दैट बी शैल बी पनिश्ड फॉर अ क्राइम विच ए सेज़ बी हैज़ कमिटेड। हाणे उहा कोर्ट खां उहा तवक़ा रखे थो, ख़्वाहिश रखे थो त उहा इन जजमेंट इन बिहाफ ते ॾिए त जेको बी उन को क्राइम कयो आहे जंहिंखे हुनखे सज़ा ॾियणु खपे, जेका ए चई। ए मस्ट प्रूव डेट बी हैज़ कमिटेड द क्राइम। हाणे ए खे उहो साबित करणो पवंदो त बी जेको आहे को क्राइम कयो आहे। बी में आहे त ए डिज़ायर्स अ कोर्ट टू गिव जजमेंट डेट ही इज़ इंटाइटल्ड टू सर्टेन लैंड इन द पोज़ीशन ऑफ बी बाय रीज़न ऑफ फैक्ट्स विच ही असर्टेड एंड विच बी डिनाइज टू बी ट्रू। ए कोर्ट खां इहा तवक़ा रखे थो त उहा कोर्ट उहा फ़ैसिलो ॾे इन बिहाफ ते त जेका मख़सूस जेका लैंड बी जे जेका पोज़ीशन में आहे उहा कंहिं रीज़न ऑफ द फैक्ट्स जे ज़रिए जेका उहो क्लेम करे थो त उहा उनजी आहे, जेका बी डिनाए करे थो त उहा सच न आहे। ए मस्ट प्रूव द एग्ज़िस्टेंस ऑफ दोज़ फैक्ट्स। हाणे ए जेके बि उन में जेके फैक्ट्स उहे मौजूदु हुआ कोर्ट जे अॻियां रखिया आहिनि त हीअं थी सघे, हीअं थियो हूंदो या थी सघे थो, त उहे जेके फैक्ट्स आहिनि उहे ए खे साबित करणा पवंदा। आर्टिकल 118 ऑन whom burden of proof lies. The burden of proof in a suit or proceedings lies on that person who would fail if no evidence at all were given on either side. हाणे इन ॻाल्हि जो इहो न हूंदो त भाउ सिविल केस आहे त उनमें प्लेंटिफ थी ईंदो, या वरी प्रोसीडिंग्स आहे जेकॾहिं को क्रिमिनल आहे त उहो वरी कंप्लेनेंट थी ईंदी, त कोई तालुक़ु कोन को। बर्डन ऑफ प्रूफ कंहिं बि सिविल केस या कंहिं बि जेकॾहिं क्रिमिनल केस में उन माण्हू ते ईंदो जेको केस हाराए चुको हुजे, जेको कंप्लीट तौर सां फेल थी चुको हुजे, जॾहिं हिक या ॿिन्ही मां ॿई धुरियूं जॾहिं बि को एविडेंस उन न ॾिनो हुजे त उन ते ईंदो जेका धुर केस हाराए चुकी हुजे। हाणे हिन खे वधीक इलस्ट्रेशन में सम्झूं था, ए सूज़ बी फॉर द लैंड ऑफ विच बी इज़ इन पोज़ीशन एंड विच एज़ ए असर्ट वॉज लेफ्ट टू ए बाय द विल ऑफ सी बीज़ फादर। हाणे ए जेको आहे बी ते केस दाख़िल करे थो उन ज़मीन जो जेका बी जे कब्ज़े में आहे, ऐं जेका ए असर्ट करे थो त जेको बी जो पीउ हुयो सी उनखे ए खे विल ज़रिए उहा ॾिनी हुई ज़मीन। इफ नो एविडेंस वर गिवन ऑन आइदर साइड। जेकॾहिं ॿिन्ही मां को बि जेकॾहिं तरफ़ां को बि एविडेंस नथो ॾिनो वञे कोर्ट में, बी वुड बी इंटाइटल्ड टू रिटेन हिज पोज़ीशन। बी खे हूंदो उहो जेको वापसि जेको रिटेन इंटाइटल ॾिनो हूंदो जेका उन पोज़ीशन हुई। देयरफॉर द बर्डन ऑफ प्रूफ इज़ ऑन ए। तंहिंजे बावजूदि जेको बर्डन ऑफ प्रूफ हूंदो उहो ए ते ईंदो। बी में था सम्झूं, ए सूज़ बी फॉर मनी ड्यू ऑन अ बॉन्ड द एग्ज़ीक्यूशन ऑफ द बॉन्ड इज़ एडमिटेड। ए जेको आहे उहो बी ते कंहिं अहिड़ो को पैसनि जो केस दाख़िल करे थो जेको इन ॿिन्ही विच में जेको बॉन्ड ज़रिए थियो, ऐं उहो बॉन्ड जो जेको एग्ज़ीक्यूशन आहे उहो एडमिट थी चुको आहे, बट बी सेज़ दैट इट वॉज ऑब्टेन्ड बाय फ्रॉड विच ए डिनाइज़। पर बी जेकॾहिं चए थो त इहो जेको प्रोसेस जेको एडमिट कयो वियो, एग्ज़ीक्यूट कयो वियो, उहो फ्रॉड ज़रिए हुयो जेको ए डिनाए कयो। इफ नो एविडेंस वर गिवन ऑन आइदर साइड। जेकॾहिं ॿिन्ही मां को बि जेकॾहिं हिन ॻाल्हि जो एविडेंस नथो ॾिनो वञे, A would succeed as the bond is not disputed and the fraud is not proved. Therefore, the burden of proof is on B. ए जेको आहे हिन में कामयाबु थींदो त बॉन्ड जेको डिस्प्यूट न आहे उहो जेको डिस्प्यूट त न आहे बल्कि प्रूफ न थी चुको, इहो साबित न थी चुको आहे त इहो फ्रॉड हुयो। तंहिं करे जेको बर्डन ऑफ प्रूफ थींदो उहो बी ते थींदो।
आर्टिकल 119 बर्डन ऑफ प्रूफ एज टू पर्टिकुलर फैक्ट। हाँ वो बर्डन ऑफ प्रूफ कंहिं ख़ासि कंहिं ॻाल्हि या कंहिं अहिड़े कंहिं फैक्ट के बारे में हुजे तो वो कंहिं ते ईंदो। The burden of proof as to any particular fact lies on that person who wishes the court to believe in its existence, unless it is provided by any law that the proof of that fact shall lie on any particular person. हाँ पाण जेके अॻे इन आर्टिकल में पढ़ी आयसि उहो हुयो केस प्रूफ कीअं थींदो। हिन में आहे त को फैक्ट जेकॾहिं प्रूव कजे त उहो कीअं को बि जेको बर्डन ऑफ प्रूफ कंहिं अहिड़े कंहिं ख़ासि पर्टिकुलर फैक्ट्स ते अची थो वञे जेको को माण्हू कंहिं कोर्ट खां इहो इन फैक्टनि ते यकीन करण ते जेकॾहिं को अहिड़ो फैक्ट ॾिए थो त इन ते यकीन कयो वञे सवाइ उनखां जेकॾहिं कंहिं अहिड़ो को लॉ में जेको कंहिं ख़ासि मख़सूस बारे में को पर्सन जे बारे में ॿुधायो वियो हुजे। इलस्ट्रेशन में सम्झूं था ए प्रोसिक्यूट बी फॉर द थेफ्ट। हाणे ए जेको आहे को बी ते अहिड़ो मुक़दमो हलाए थो त हिन चोरी कई आहे एंड विशिस द कोर्ट टू बिलीव दैट बी एडमिटेड द थेफ्ट टू सी। हाणे उहा कोर्ट खां उहा तवक़ा रखे थो उहा विश रखे थो त जेका कोर्ट इन ॻाल्हि ते यकीन करे त बी जेको आहे उन इहा थेफ्ट एडमिट कई आहे पर उहा एडमिट कई अथई सी जे अॻियां। ए मस्ट प्रूव द एडमिशन। हाणे इहा जेका बि एडमिशन जेका ए चए थो त इन बी मञी हूंदी सी जे अॻियां त इहा ज़ाहिर करणी पवंदी उन कोर्ट जे अॻियां। बी विशिस द कोर्ट टू बिलीव दैट एट द टाइम इन क्वेश्चन ही वाज़ एल्सवेयर ही मस्ट प्रूव इट। हाणे बी जेका कोर्ट खे या यकीन ॾिया थो या ख़्वाहिश रखे थो त कोर्ट इन ॻाल्हि ते यकीन करे त जॾहिं का ॻाल्हि थी हूंदी या को अहिड़ो इंसिडेंट थियो हूंदो जेको हुन क्वेश्चन में हुयो उनजो त हू कंहिं ॿी के जॻह ते हुयो त इहा जेका इहा ॿी ॻाल्हि करे थो त इहा हिनखे साबित करणी पवंदी। आर्टिकल 120 बर्डन ऑफ प्रूविंग फैक्ट टू बी प्रूव्ड टू मेक एविडेंस एडमिसिबल। हाणे उहो जेको बर्डन ऑफ कंहिं फैक्ट खे साबित करण लाइ जेको ॾियणो पवंदो उनखां पहिरियों एविडेंस एडमिसिबल कीअं थींदो। The burden of proving any fact necessary to be proved in order to enable any person to give evidence of any other fact is on the person who wishes to give such evidence. उहो burden of proving कंहिं फैक्ट खे जेको लाज़मी हूंदो को साबित करण लाइ उन माण्हू खे जेको एविडेंस एडमिट करण एडमिसिबल ॾियण लाइ उन माण्हू जो हूंदो जेको को कोर्ट खां जेको ख़्वाहिश रखे थो कंहिं अहिड़े एविडेंस ॾियण लाइ या वठण लाइ। इलस्ट्रेशन मां सम्झूं था A wishes to prove a dying declaration by B, A must prove B's death. हाणे ए उहा तवक़ा रखे थो कंहिं कोर्ट खां त उहा डाइंग डिक्लेरेशन ते जेका बी ज़रिए करी उन ते उहा साबित करण लाइ हाणे ए खे लाज़मी तौरु उहो बी जी डेथ पहिरियों साबित करणी पवंदी। बी में आहे ए विशिस टू प्रूव बाय सेकेंडरी एविडेंस द कंटेंट्स ऑफ लॉस्ट ऑफ डॉक्यूमेंट्स। ए मस्ट प्रूव दैट द डॉक्यूमेंट्स हैज़ बीन लॉस्ट। हाणे ए जेको आहे उहो को अहिड़े विश रखे थो उनखे प्रूव करण साबित करण जी त हीअ जेको सेकेंडरी एविडेंस आहे उन जेको कंटेंट जेको डॉक्यूमेंट्स आहे उहो जेको गुम थी चुको आहे। हाणे ए खे उहो पहिरियों साबित करणो पवंदो त जेको वाक़ई जेको सेकेंडरी एविडेंस मां तॾहिं थो ॼाणा छा जे करे त हुनजो जेको डॉक्यूमेंट्स आहे उहो मिस थी चुको आहे गुम थी चुको आहे लॉस थी चुको आहे उहो पहिरियों हुनखे साबित करणो पवंदो। आर्टिकल 121 बर्डन ऑफ प्रूविंग दैट द केस ऑफ अक्यूज़्ड कम्स विद इन एक्सेप्शन। हाणे उहो जेको बर्डन ऑफ प्रूफ जॾहिं अक्यूज़ ईंदो त उन में कहिड़ियूं एक्सेप्शन पाण खे ॾिनल आहिनि। When a person is accused of any offence, the burden of proving the existence of circumstances bringing the case within any of the general exception in the Pakistan Penal Code of 1860 or within any special exception or proviso contained in any other part of the same code or in any law defining the offence is upon him and the court shall presume the absence of such circumstances. हाणे जॾहिं को बि जेकॾहिं शख़्स को अहिड़ो अक्यूज़ड आहे कंहिं अहिड़े क्राइम जो जंहिंमें बर्डन ऑफ प्रूविंग उन हालात खे मद्देनज़र रखे या अहिड़ो को उन केस ते अची थो वञे जंहिंमें जनरल एक्सेप्शन ॾिनल आहे पाकिस्तान पीनल कोड 1860 तहत या को अहिड़ो को स्पेशल जंहिंमें एक्सेप्शन या अहिड़ो प्रोविजन जेके कंहिं पार्ट जेके कंहिं कोड में ॾिनल आहे जंहिंमें उहो लॉ जेको डिफाइन करे थो उहो ऑफेंस जेको उन ते आहे त उहो उनखे साबित कंदो त कोर्ट इहो तसवर कंदी त उन में जेको एब्सेंस जेका आहे अहिड़े क़िस्म जी त उनखे बि मद्देनज़र ते एक्सेप्शन तौरु तसवर कयो वेंदो। इन खां वधीक इलस्ट्रेशन में सम्झूं था ए एक्यूज़ ऑफ मर्डर अलेजिस डेट बाय द रीज़न ऑफ अनसाउंडनेस ऑफ माइंड। हाणे ए जेको उन ते मर्डर जो जेको अक्यूज़ आहे उन ते इल्ज़ाम लॻल आहे त जेको बाय रीज़न जेको उहो अनसाउंड ऑफ माइंड जे करे ही डिड नॉट नो द नेचर ऑफ द एक्ट द बर्डन ऑफ प्रूफ इज़ ऑन ए। हाणे ए ते जेको मुक़दमो हले थो खून जो ऐं ए इहो करे थो त जॾहिं
मूंखे हुनजो मां ख़त पियो कयां त मूंखे ख़बर न हुई त मीन्स अनसाउंडनेस ऑफ माइंड जे करे त हाणे इहो जेको नेचर जेको हिन एक्ट जी आहे त बर्डन ऑफ प्रूफ जेको इहो ॻाल्हि करे थो उहो ए ते ईंदो. Bemia, accused of murder, alleges that by the grave and sudden provocation he was deprived of the power of self-control. The burden of proof is on A. ऐं ॿी जेको अक्यूज़ड आहे कंहिं मर्डर जो उहो अलेज करे थो त जेका मेन्स जेको मूं सेल्फ कंट्रोल जेको मूं विञायो उहो हुनजे अहिड़े सडन प्रोवोकेशन अहिड़ी का हुन मूंखे कुझु अहिड़ा गुथा लफ़्ज़ ॻाल्हाए जंहिंजे करे मूं पंहिंजो सेल्फ कंट्रोल विञाए छॾियो जंहिंजे नतीजे में अहिड़ो को एक्ट थी पियो. द बर्डन ऑफ प्रूफ इज़ ऑन ए. हाणे उहो जेको बर्डन ऑफ प्रूफ हूंदो उहो वरी ए ते हूंदो त उहो साबित करे त इहो कीअं थी. आर्टिकल 122 बर्डन ऑफ प्रूविंग फैक्ट्स स्पेशली विद इन नॉलेज. उहो बर्डन ऑफ द प्रूफ जेको कंहिं फैक्ट जो जंहिंजी का ख़ासि हिकु क़िस्म जी जेका नॉलेज हुजे. वेन एनी फैक्ट इज़ स्पेशली विद इन द नॉलेज ऑफ एनी पर्सन द बर्डन ऑफ प्रूविंग दैट फैक्ट इज़ अपॉन हिम. को बि जेकॾहिं फैक्ट ख़ासि कर तौर ते अहिड़े क़िस्म जी जेका नॉलेज कंहिं माण्हू वटि आहे त उन जेको बर्डन ऑफ प्रूफ खे साबित करण जी बि उन ई माण्हू ते ईंदी जेका उन जंहिं वटि इहा नॉलेज आहे. इलस्ट्रेशन सां सम्झूं था. बी मैर ए इज़ चार्ज विद ट्रेवलिंग ऑन अ रेलवे विदाउट अ टिकेट. हाणे ए ते जेको मुक़दमो जेको थियो आहे त हुन जेको रेल गाॾी में जेको सफ़र कयो हो उहो विदाउट टिकेट जे हुयो. द बर्डन ऑफ प्रूविंग दैट ही हैज़ अ टिकेट इज़ ऑन हिम. हाणे जेको बर्डन ऑफ प्रूविंग हूंदो त हिन वटि जेका टिकेट हुई गाॾी में त उहो उनखे ई साबित करणो आहे जेको उहो चए थो. आर्टिकल 123 बर्डन ऑफ प्रूविंग डेथ अ पर्सन नोन टू हैव बीन अलाइव विद इन 30 years. हाणे बर्डन ऑफ प्रूविंग उन माण्हू जी जेका जेकॾहिं डेथ थी वई आहे उनखे ई जेको उन माण्हू खे साबित करणी पवंदी जेको उहो चए थो त उहो 3 साल पहिरियों ज़िंदा हुयो. सब्जेक्ट टू आर्टिकल 124 वेन द क्वेश्चन इज़ वेदर अ मैन इज़ अलाइव आर डेड. ऐं जेको सब्जेक्ट आहे सोलिसी में चए आर्टिकल 124 में पाण पढ़ंदासीं त सवाल इहो थो पैदा थिए छा उहो माण्हू ज़िंदा या मरी वियो आहे. एंड इट इज़ शोन डेट ही वॉज अलाइव विद इन 30 years. इन मां इहो ज़ाहिर थियो त उहो जेको हुयो 3 साल पहिरियों जहिड़ो हुयो. द बर्डन ऑफ प्रूविंग डेट ही इज़ डेड इज़ ऑन द पर्सन हू अफर्म्स. हाणे जेको बर्डन ऑफ प्रूफ उन माण्हू ते ईंदो जेको उहो चए थो त इहो माण्हू मरी चुको आहे त उहो उनखे बर्डन ऑफ प्रूफ में अफर्म्स कंदो. Article 124 burden of proving that person is alive who has not been heard of for 7 years. Burden of proof उन माण्हू ते ईंदो जेको चए थो त हुनखे 7 सालनि खां वठी मूं नाहे ॿुधो. When the question is whether a man is alive or dead, जॾहिं सवाल इहो आहे त छा उहो माण्हू ज़िंदा आहे या मरी वियो आहे. And it is proved that he has not been heard for 7 years by those who would naturally have heard of him if he had been alive. हाणे सवाल इहो आहे छा उहो माण्हू जहिड़ो आहे या मोल आहे. इन ॻाल्हि मां इहो साबित कयो वेंदो त उन्हनि माण्हुनि ज़रिए जेके उहे नेचुरल तौर ते उनखे ॿुधंदा हुया त हू ज़िंदा हुयो. द बर्डन ऑफ प्रूविंग डेट ही इज़ अलाइव इज़ शिफ्टेड टू द पर्सन हू अफर्म्स. हाणे उहो बर्डन ऑफ प्रूफ उन माण्हू ते अची वेंदो जेको उहो पक ॾिए थो त उहो माण्हू 7 सालनि खां अची ज़िंदा आहे या मरी वियो आहे असां हुनखे नाहे ॿुधो त उन ते आहे जेको उहो ॻाल्हि करे थो. Article 125 burden of proof as to the relationship in cases of partners, landlords and tenants, principal and agent. And burden of proof उन्हनि रिश्तनि ते ईंदो जेके ख़ासि करे लैंडलॉर्ड या टेनेंट्स हुजनि प्रिंसिपल या एजेंट्स हुजनि या अहिड़ो को रिलेशन जंहिंमें प्रिंसिपल या उनजो को एजेंट हुजे. When the question is whether person or partners, जॾहिं सवाल इहो पैदा थो थिए त जेके माण्हू आहिनि उहे जेके पार्टनर्स आहिनि लैंडलॉर्ड्स टेनेंट प्रिंसिपल एंड एजेंट. And it has been shown that they have been acting as such. अन मां इहो ज़ाहिर थी चुको हुजे त उहो जेको कमु तौरु जेको एक्ट करे आहिनि एज़ द बर्डन ऑफ प्रूविंग डेट डू नॉट स्टैंड. त उहो जेको बर्डन ऑफ प्रूफ हूंदो उहो तेसि ताईं स्टैंड न कंदो और हैव सीज़ टू स्टैंड या वरी उन ते स्टैंड करण लाइ कयो वेंदो. बर्डन टू ईच अदर इन दोज़ रिलेशनशिप रेस्पेक्टिवली आर द पर्सन हू अफर्म्स. उन केसी नोए ते जेको रेस्पेक्टिवली इन में ॾिठो वेंदो त उहो उन कहिड़े माण्हू ते अचे थो जेको उहो अफर्म्स करे थो. जेकॾहिं प्रिंसिपल ते आहे त प्रिंसिपल कंदो. जेकॾहिं एजेंट ते आहे त एजेंट ते हूंदो. उहो वरी उहो रिलेशन जे हिसाब सां हूंदो. आर्टिकल 126 बर्डन ऑफ प्रूफ एज़ टू ओनरशिप. हाणे बर्डन ऑफ प्रूफ उन्हनि ॻाल्हि ते अचो जॾहिं कंहिंजी ओनरशिप जो डिस्प्यूट हुजे. When the question is whether any person is owner of anything of which he is shown to be in possession, the burden of proving that he is not the owner is on the person who affirms that he is not the owner. हाणे जॾहिं सवाल इहो पैदा थिए थो त छा उहो जेको माण्हू आहे छा न कंहिं ख़ासि जेका उन वटि पोज़ीशन आहे उनजो ओनर आहे या न आहे. त बर्डन ऑफ प्रूफ उन ते थींदो जेको उहो माण्हू अफर्म्स करे थो त इहो माण्हू ओनर न आहे. उन ते आहे जेको उहा ॻाल्हि करे थो.
Article 127, proof of good faith in transactions where one party is in relation of the active confidence. हाणे प्रूफ ऑफ गुड फेथ जॾहिं का ट्रांज़ेक्शन विच कंहिं हिकु पार्टी खां ॿी कंहिं पार्टी ते थिए थी कंहिं अहिड़े एक्टिव कॉन्फ्यूजन तौर त उहो उन में बर्डन ऑफ प्रूफ कंहिं ते ईंदो. When there is a question as to the good faith of a transaction between parties, one of whom stands to the other in the position of active confidence, the burden of proving the good faith of the transaction is on the party who is in the position of active confidence. हाणे जॾहिं को बि सवाल इहो पैदा थिए थो को जॾहिं ट्रांज़ेक्शन जेके पार्टियुनि जे तौर में सवाल इहो अची थो वञे त गुड फेथ में जेको इहो बर्डन ऑफ प्रूफ कंहिं ते हूंदो त उन्हनि जेका पार्टियूं बीठियूं आहिनि उन ते एक्टिव कॉन्फिडेंस बि बर्डन ऑफ प्रूफ गुड फेथ में उन ते वेंदो जेका पार्टी कंहिं अहिड़े पोज़ीशन रखे थी कंहिं अहिड़े एक्टिव कॉन्फिडेंस तौर त बर्डन ऑफ प्रूफ उन में ईंदो. हाणे हिन खे सम्झो था इलस्ट्रेशन में नंबर ए में आहे द गुड फेथ ऑफ अ सेल बाय अ क्लाइंट टू एन एडवोकेट इज़ इन क्वेश्चन इन अ सूट ब्राट बाय द क्लाइंट. हाणे गुड फेथ जेको अहिड़ी का जेका सेल थियल आहे जेका क्लाइंट ज़रिए कंहिं अहिड़े वकील थी या उन में सवाल में क्वेश्चन में अची थो वञे कंहिं केस में जे रिलेटेड क्लाइंट ज़रिए त बर्डन ऑफ प्रूविंग उन गुड फेथ में उन ॾे हली वेंदी ट्रांज़ेक्शन जेका उहो वकील हूंदो उहो अचे उनखे ॿुधाईंदो. इलस्ट्रेशन बी में सम्झूं था द गुड फेथ ऑफ अ सेल बाय अ सन जस्ट कम ऑफ अ एज टू अ फादर इज़ इन क्वेश्चन इन अ सूट ब्राट बाय द सन. गुड फेथ जेको खपाइण वारी ॻाल्हि जेका कंहिं पुट जेका हाणे हुनखे मिली कंहिं पीउ ज़रिए जेको क्वेश्चन में हुयो को सूट जेको पुट ज़रिए खयो वियो हुयो द बर्डन ऑफ प्रूविंग द गुड फेथ ऑफ द ट्रांज़ेक्शन इज़ ऑन द फादर. हाणे जेको बर्डन ऑफ प्रूविंग जेको गुड फेथ जो जेको ट्रांज़ेक्शन में थियो हुयो उहो हलियो वेंदो पीउ ॾे त उहो साबित करण लाइ. आर्टिकल 128 बर्थ ड्यूरिंग मैरिज कंक्लूसिव प्रूफ ऑफ लेजिटिमेसी. हाणे उहा जेका बर्थ जेका कंक्लूसिव प्रूफ लेजिटिमेसी तसवर कई वेंदी जेका हिन टाइम पीरियड जे दौरान थी हुजे. द फैक्ट दैट एनी पर्सन हू वॉज बॉर्न ड्यूरिंग द कंटिन्यूएंस ऑफ वैलिड मैरिज बिटवीन हिज मदर एंड एनी मैन एंड नॉट अर्लियर देन एक्सपायरेशन ऑफ 6 लूनर मंथ फ्रॉम द डेट ऑफ द मैरिज. हाणे फैक्ट इहो आहे त को बि जेकॾहिं माण्हू जेकॾहिं का वैलिड जेका शादी थियल आहे हुनजी माउ जी उन मर्द सां जेका उनजी जेका 6 लूनर मंथ ख़तमु थियण खां बाद में जेका उनजी जेका शादी डेट हुई उन जे दौरान जेकॾहिं उहो को थिए थो और विदिन 2 years आफ्टर इट्स डिज़ोल्यूशन या शादी जे मनसूख़ थियण खां 2 साल बाद में द मदर रिमेनिंग अनमेरिड त उनखां जेकॾहिं उहा खां पोइ 2 सालनि खां बाद में जेकॾहिं मदर उहा अनमेरिड थी रहे shall be conclusive proof that he is the legitimate child of that man unless उनखे कंक्लूसिव प्रूफ तसर कयो वेंदो त उहो जेको चाइल्ड हुयो उहो लेजिटिमेसी सन हुयो उन माण्हू जो जेका उनखां जंहिंसां अॻु में जी शादी थियल हुई. unless the husband has refused or refuses to own the child. तेसि ताईं जेसिताईं या अहिड़ो को जेको उहो हस्बैंड आहे इनकार करे थो या उनखे इनकार करे थो त इहो मुंहिंजो औलाद न आहे और B. The child was born after the expiration of 6 lunar months from the date on which the woman had accepted that the period of iddat had come to an end. या उहो जेको ॿार जेको लूनर 6 मंथ जी डेट ऑफ एक्सपायरेशन पूरा थी विया आहिनि या उहो जेको इद्दत जो टाइम पूरा थियण खां बाद में जेकॾहिं को अहिड़ो सीन जेकॾहिं का बर्थ थियो आहे त उन सां रिलेटेड कयो वेंदो. सब आर्टिकल 2 में नथिंग कंटेन्ड इन क्लास 1 शल अप्लाई टू द नॉन मुस्लिम इफ इट इज़ इनकंसिस्टेंट विथ हिज फेथ. हिन में जेको आर्टिकल में चयल आहे 1 में त उन ते अप्लाई न थींदो उन नॉन मुस्लिम ते जेको उहो इनकंसिस्टेंट आहे जेको पंहिंजे फेथ सां रिलेटेड नॉन मुस्लिम. आर्टिकल 129 कोर्ट में परज्यूम एग्ज़िस्टेंस ऑफ सर्टेन फैक्ट्स. हाणे कोर्ट उन्हनि खे परज्यूम कंदे उहे मखसूस फैक्ट जेके पाण में पढ़ंदासीं त कोर्ट में परज्यूम द एग्ज़िस्टेंस ऑफ एनी फैक्ट विच इट थिंक्स लाइकली टू हैव हैपेंड. कोर्ट उन्हनि फैक्टनि खे परज्यूम कंदी उनजो मौजूदु हुजणु जेके सम्झी सघे थी कोर्ट त जेके थिया हूंदा regard being held to the common course of nature events. उहे जेके कॉमन कोर्स जेके नेचर इवेंट्स में जेके थिया हूंदा उन्हनि सां रिलेटेड ह्यूमन कंडक्ट एंड पब्लिक एंड प्राइवेट बिज़नेस. इंसान जा जेके कंडक्ट हूंदा ह्यूमन उन्हनि सां या अहिड़ा पब्लिक या अहिड़ा का प्राइवेट जेके बिज़नेस माण्हुनि में थिया हूंदा इन देयर रिलेशन टू द फैक्ट्स ऑफ द पर्टिकुलर केस. उन कंहिं ख़ासि मखसूस कंहिं फैक्ट्स सां कंहिं केस जे बारे में रिलेटेड. जंहिंखे सम्झूं था इलस्ट्रेशन में The court may presume that a man who is in possession of the stolen goods soon after the theft is either the thief or has received the goods knowing them to be stolen, unless he can account for his possession.
उहो माण्हू जंहिंजे उन पोज़ीशन मां उहे चोरी शुदा जेके गुर्ज़ रिसीव थिया आहिनि या त कोर्ट इहा सम्झंदी त छा या त इहो उन चोरी कई आहे या वरी इहा सम्झंदी त इहो जेको चोरी थियल सामान हुन पाण वटि इन ने सां रखियो हुयो त उहे चोरी थियल आहिनि जेसिताईं हू पाण खे उन जेका पोज़ीशन जेको उनजो हिसाबु किताबु नथो ॾिए कंहिं कोर्ट जे साम्हूं बी में सम्झूं था डेट एन अकम्प्लाइंस इज़ अनवर्थी ऑफ क्रेडिट अनलेस ही इज़ कॉर्पोरेटेड इन मटीरियल पर्टिकुलर्स उहो जेको कंप्लाइंस जेको कंप्लाइंस आहे जेको कंहिं क्राइम में हुन सां शरीक जुर्म आहे उहो तेसिताईं उनजो मतिलबु अनवर्थी तसर कयो वेंदो जेसिताईं उनजो जेको मटीरियल पर्टिकुलर जेके एविडेंस जेके आहिनि कॉर्पोरेट नथा कया वञनि उन कोर्ट जे तरफ़ां सी में आहे डेट अ बिल ऑफ एक्सचेंज एक्सेप्टेड और इंडोर्स वाज एक्सेप्टेड और इंडोर्स फॉर गुड कंसिडरेशन जेको बिल ऑफ एक्सचेंज जेको मनी बिल आहे उहो एक्सेप्ट या उन ते अमल दरामद करायो वियो जेको एक्सेप्ट कयो वियो हुयो कंहिं गुड कंसिडरेशन में तेसिताईं कोर्ट उनखे में परज़्यूम कंदी डी में आहे डेट thing or a state of things which has been shown to be in existence within a period shorter than that within which such things or a state things usually cease to exist is still in existence या वरी उहे शयूं या उहे हालतूं जॾहिं इहो उन ते सवाल या इहो पैदा थिए त कंहिं थोरे वक़्त लाइ उहे को एग्ज़िस्ट कनि पियूं या वरी उन जी ॻाल्हि वांगुरु कंहिं वॾे अरसे लाइ एग्ज़िस्ट कनि पियूं त उन्हनि खे बि स्टिल एग्ज़िस्ट तसवुरु कयो वेंदो that judicial and official acts have been regularly performed तो उहे रोज़मर्रा जा जेके कोर्ट जा जेके ऑफिशियल कम जेके कया वञनि था उन्हनि खे बि कोर्ट में परज़्यूम कंदी एफ में आहे द कॉमन कोर्स ऑफ बिज़नेस हैज़ बीन फॉलोड इन पर्टिकुलर केसिस उहो जेको रोज़मर्रा जो जेको ज़िंदगी जो को कमकार आहे जेको कंहिं फॉलोइंग कंहिं पर्टिकुलर कंहिं ख़ासि केसिस में जेको कयो वियो हुजे जी में आहे एविडेंस विच कुड बी एंड इज़ नॉट प्रोड्यूस्ड if produced be unfavorable to the person who withholds it उहो एविडेंस जेको ख़ासि करे उन प्रोड्यूस न कयो वियो हुयो या प्रोड्यूस कयो वियो हुजे जेकॾहिं अनफेवरेबल हुजे उन माण्हूअ जे जॾहिं उहो उन वटि हुयो एविडेंस जॾहिं उनजी कस्टडी में हुयो एच that if a man refuses to answer a question which he is not compelled to answer by the law the answer if given would be unfavorable to him त उहो माण्हू जेकॾहिं को जवाबु ॾियणु इनकार करे थो या उहो जेको उनखे मजबूर न कयो वेंदो त उहो जवाबु ॾिए कंहिं कानून ज़रिए त जेकॾहिं जवाबु ॾिए थो त उहो जेको सम्झो वेंदो उहो अनफेवरेबल तसवुरु कयो वेंदो उन जे बिहाफ ते